समस्त को नमस्कार। प्रेस द लॉर्ड जय मसीह की। आसतु आज आम वाक्य देखा। काली जिते में वाक्य को देखी कि मनुष्य किपरि परमेश्वर को जो आज्ञा दी से आज्ञा को से लंघन करुअछि कि नहीं बरं परमेश्वर को से निंदा करुअछि। कहूँ कि जो स्त्री को तुम्हें मोर संगिनी होगापाई देथिल से मते वृक्षर फल देले ओ तहिरे मु खाइली। पुणी स्त्री कहूँ नारी सर्प मते भुलाइला तहिरे मु खाइली। देखंतु भाई भौणी माने आज आम पढ़ा आदि पुस्तक अध्याय 3:14 तहु सदा प्रभु परमेश्वर सर्प को कहले यही कार्य करने हेतु तुमे समस्त ग्राम्य और वन्य पशु ठारू अधिक शापग्रस्त हेल। तुमे अपना पेट दे गमन करिब और जाब जीवन धूली खाइब। जितेबेले आम देखुअछुं ए वाक्य को जितेबेले मनीष आज्ञा को लंघन करिअछि सेतेबेले परमेश्वर एठारे से मनुष्य मानकु एवं से सर्प को एठारे दौछंती। कहूअछंती से सर्प को कि तुमे सबू जिते भी जीवजंतु अच्छा समस्त ठारू बेसी गुण हेब शापग्रस्त। पुणी तुमे पेट दे गमन करिब और जाप जीवन धूली खाइब। जिते जना पड़ुछि ए वाक्य द्वारा भाई भौणी माने कि जो सर्प आज आम देखुअछुं जो पेट दे गमन करुअछि धूली खाऊछि से सर्पर प्रथमे गोड़ थई पारे कि से अन्य किछि विषय मध्य खाई थई पारे। सेतिपई एठारे जेतेले परमेश्वर दंड देउछंती सेति दिन ठारू एहा पेटरे गमन करुअछि एवं जाब जीवन से धूली खाऊछि। आउ आमे तुमर ओ नारीर मध्यरे पुणी तुम वंश और तांक वंश मध्यरे बैर भाव जन्माइबा। से तुमर मस्तक को आघात करिवे और तुमे ताहांक गोईटी के आघात करिब। यह होछि परमेश्वर जो सर्प को एठारे परमेश्वर दंड देउछंती कि कहूअछंती कि तुमे और तुमर और नारी मध्यरे तुमर वंश तांक वंश मध्य बैर भाव जन्माइबा कहते आउ से माने तुमर मस्तक को आघात करिवे तुमे तांक गोईठी को आघात करिवो। तहु से नारी को कहले देखंतु जेतेले सर्प को कहि अछंती पुणी एठारे परमेश्वर नारी को मध्य एठारे दंडाज्ञा देउछंती। कहूअछंती तुमे तुमर गर्भवेदना अतिशय बढ़ाइबा आमे तुमर गर्भवेदना अतिशय बढ़ाइबा। तुमे व्यथारे संतान प्रसव करिब। पुणी स्वामी प्रति तुमर बासना रहिब से तुम उपरे कर्तृत्व करिवे। आउ से आदम को कहले जो वृक्षर फल खाइबा विषय आमे तुमको आज्ञा दे कहिथिलु ताहा खाइब नाही। तुमे अपना भार्यर कथा शुणी ताहा खाइअछ एणु तुम सकाशु भूमि शापग्रस्त हैला। तुमे जाब जीवन क्लेशरे तहिरु भक्ष पाइब। देखुन सदा प्रभु एठारे से स्त्री को मध्य कहउछंती कि जितेबेले से संतान प्रसव करिब से बेसी दुख पाइब कष्ट पाइब एवं तुमर स्वामी जे तुमर उपरे कर्तृत्व करिवे। आउ एठारे आदम को परमेश्वर यही दंडाज्ञा देउछंती जे तुमे तुमर भार्या को कथा मानी तुमे वृक्षर फल खाइल मु तुमको मना करथिली हेले सुधा सेतिपई तुम मो पई एही भूमिटी कोण हैला शापग्रस्त हैला। तुमे जाब जीवन क्लेशरे रहिब और तहिरु भक्ष खाइब। जेतेबेले आमे मनीष ए पृथ्वी रे बास करूअछु जे चाकरी करू बा बिजनेस करू बा चाष करू बा जहाँ मध्य करूअछि समस्त परिश्रम करूअछंती जहाँ द्वारा से माने खाई पारुछंती। यह होछि परमेश्वरଙ୍କର ଯେଉଁ आदम और से स्त्री जितेबेले फल खाई आज्ञा को लंघन कले सेतेबेले परमेश्वर ए मानकु आज्ञा दंडर आज्ञा देउछंती एवं कहउछंती तहिरे कंटा और गोखरा गछ जात हेब। पुणी तुमे क्षेत्रर शाक भोजन करिब। देखंतु भाई भौणी माने प्रथमे कंटा गछ नथिला गोखरा नथिला पुणी जेतेले परमेश्वर एई माने को जेतेले अभिशाप देउछंती सेतेबेले ए सब विषय हेबो बोली परमेश्वर ठारे कहउछंती तुम क्षेत्र शाक भोजन करिब। पुणी जो मृत्तिकार गृहीत हेलो तहिरे न मिसिबा पर्यंत मुखर झालरे आहार करिब जेहेतु तुमे धूली और धूली रे पुनर्बार मिसिजिब।
एठारे देखंतु भाई भौणी माने जेतेले आदम एठारे आज्ञा को लंघन करी अछि जेतेले परमेश्वर सेठारे कही मध्य थिले जेतेले आज्ञा देथिले कि एई वृक्षर फल जदि खाइब नितांत मरिब ताहेले जेतेबेले से फल को खाऊ अछि ता हृदय शैतान जो कार्य अछि शैतान जो मंजी अच्छी तार हृदय जितेले पड़ू अच्छी से शैतान द्वारा चलित हो शैतान माने से पाप तार हृदय प्रवेश करी काली आम जिते देखी कि जड़े लोक जगत रे पाप प्रवेश कला और पाप द्वारा मृत्यु प्रवेश कला मृत्यु एपरी समस्त लोक उपर घटिला जहाँकि समस्ते तो पाप कले बोली आम काली रोमियो आम 5:12 देखीथिला से एठार देखंतु जेतेले मृत्यु प्रवेश करिअछि आदम को फल खाइबा द्वारा से सदाप्रभु एठारे कहउछंती तुमे मृत्तिकार गृहीत हेल तहिरे जेतेबेले पर्यंत न मिसिब झालर आहार करिब जेहेतु तुमे धूली और धूली रे पुनर्बार मिसी जाओ बोली एठारे कहउछंती परमेश्वर मनुष्य को निजर स्वरूप निजर प्रतिमूर्ति हिसाब रे सृष्टि करथिले किंतु मनुष्य जितेबेले परमेश्वर को आज्ञा को लंघन करिअछि जहाँ द्वारा मनुष्य भितर पाप आसुअछि पाप द्वारा मृत्यु मध्य प्रवेश करुअछि मनुष्य जेतेले धूली सृष्टि ताहेले परमेश्वर एठारे कहउछंती जेतेबेले तुमे धूली सृष्टि होइछ ताहेले पुनर्बार धूली रे मिसी जीव अनंतर आदम आपना भार्यर नाम हवा बा जीवन देले तहिरे से जीवित सकलर माता हेले देखंतु प्रथम पुरुष हेउछंती आदम एवं प्रथम स्त्री हेउछि हवा जेतेबेले आदम तांको भार्यर नाम एठारे हवा बोली देउछंती और से माने होउछंती आदि माता आदि पिता आउ सदाप्रभु परमेश्वर चर्मर वस्त्र प्रस्तुत करी आदम और तांको भार्या को पिंधाइले देखंतु भाई भौणी माने ए वाक्य जेतेबेले आमे देखुअछु जेतेबेले आदम और हवा जेतेबेले एदन उद्यान रे रही से माने बास करुथिले सेतेबेले नाना प्रकार फल खाउथिले नाना प्रकार मिठा लोभनीय एहीपरि विषय फल को खाई से माने निजर जीवन को व्यतीत करुथिले पुरी सेमानकर हृदय कौन चिंता नथिला कौन विषय नथिला से माने खुशी रे आनंद रे तांको जीवन कटाउथिले कारण से माने परमेश्वर कर प्रतिमूर्ति परमेश्वर स्वरूप हिसाब रे से माने जीवन बिताउथिले कारण तांको भितरे कौन प्रकार पाप प्रवेश कर नथिला एवं से माने धार्मिक एवं पवित्र होई से माने जीवन को बिताउथिले जहाँ द्वारा से माने कौन विषय जानी नथिले केवल खाउथिले और से जो बगीचाटी तांको पाई थिले एदन से बगीचा को से माने कोन करुथिले तार सुरक्षा करुथिले पुणी जिते पशु पक्षी थिले समस्त कथारे से माने मिसिकी खेलुथिले बुलुथिले चालुथिले सब विषय करुथिले सेतेबेले से मानको पाई कोनोसी चिंतार विषय नथिला जेतेबेले आदम एवं हवा से सस ज्ञानदायक वृक्षर फल को जितेले खाई देउछंती पाप जितेले तांको हृदय रे प्रवेश करुअछि सेतेबेले से माने जानिबा को पाउछंती से माने उल्लग्न रे अछंती जहाँ द्वारा से माने कोन करुअछंती तांको हृदय रे पाप प्रवेश करथिबारु से मानकर चक्षु खुली जाउछि जेतेबेले से माने निज जेउ उल्लग्नता को ढांकीबा पाई निज लज्जा को ढांकीबा पाई कोन करुअछंती से माने डिमिर वृक्षर घागरा सेठारे सिलाई करुछंती पिंधिबा पाई किंतु से मानकर सेटा एका कार्य हो जाउछि से माने केमिति कले खाली पिंधिबू खाली केंती कले आमे आम निज उल्लग्नता को ढांकीबू एहा तांकर कार्य सेठारे रहीगला प्रथमे से माने कोनोसी कार्य करू नथिले किंतु जेतेले पाप प्रवेश करूछि से माने एठारे कार्य करूछंती निज पाई निजर शरीर को ढांकीबा पाई सेतेबेले परमेश्वर देखुअछंती हेले मध्ये परमेश्वर दयालु अटंती एवं परमेश्वर महान अटंती और परमेश्वर मनुष्य को प्रेम करंती सेति पाई जेतेले परमेश्वर देखुअछंती ए माने डिमिर वृक्षर पत्र को से ए माने घाघरा करी पिंधुछंती सेति पाई परमेश्वर एठारे कोन करूछंती चर्मर वस्त्र को एठारे परमेश्वर प्रस्तुत करी आदम और तांको भार्या को पिंधाउछंती बोली एठारे लिखा जायछि देखंतु जदि आमे मनुष्य मानक विषय इतिले कहूछु जदि गोटे बापा निज पुत्र को कौन विषय जदि किसी मना करें कि आज्ञा दे थाए से पुत्र जदि से आज्ञा को उल्लंघन करुअछि से बापा केबे मध्ये ताको स्नेह करि पारिबो नाही तो ताको केते दंड देव केते कष्ट देव तापरे मध्ये स्नेह करिबो माने प्रथम परि से केबे मध्ये स्नेह करि पारिबो नाही किंतु जे कि परमेश्वर आकाश और पृथ्वी को सृष्टि कले केवल ए मनुष्य मानक पई ए मनुष्य मानक पाई सब विषय को प्रस्तुत करी परमेश्वर सब विषय अनुग्रह मध्य देले सबुंग ऊपर कर्तृत्व करबा पाई अधिकार मध्य देले किंतु जेतेबेले मनुष्य परमेश्वर को वाक्य को जेतेबेले लंघन करूअछि परमेश्वर ताकू
ସେତେବେଳେ ଦଣ୍ଡାଜ୍ଞା ଦେଇଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ହେଲେ ସୁଦ୍ଧା ପରମେଶ୍ୱର ଏଠାରେ ପ୍ରେମ କଲେ ଏବଂ ଗୋଟିଏ ପଶୁର ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁ ହେଉଅଛି ସେ ତା ଦ୍ୱାରା ଏଠାରେ ଚର୍ମର ବସ୍ତ୍ର ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି ଏବଂ ପରମେଶ୍ୱର ଏଠାରେ ଆଦମ ଏବଂ ହବାକୁ ସେ ଚର୍ମର ବସ୍ତ୍ରକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ଦେଇଅଛନ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା ସେମାନେ ପିନ୍ଧି ସେମାନଙ୍କର ଲଜ୍ଜା ଏଠାରେ ଢାଙ୍କି ହୋଇପାରୁଛି। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ଆମେ ମଣିଷ ଏପରି ଅଟୁ, ଏହି ପୃଥିବୀରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ବାସ କରୁଅଛୁ କେବଳ ଆମେ କିପରି ଖାଇବା, କିପରି ଭଲରେ ରହିବା, କିପରି ପଇସାଟିଏ କମାଇବା, କିପରି ଆମେ ଘରଟିଏ ବନେଇବା, ଠିକ୍ ଏହିପରି ଆମ ଭିତରେ ରହିଅଛି। ଆମେ ଯେତେ ଧନୀ ହେଲେ ସୁଦ୍ଧା ବା ଯେତେ ଗରିବ ହେଲେ ସୁଦ୍ଧା କେହି ମଧ୍ୟ ଚାହାନ୍ତିନି କି ମୁଁ ଆଜି କିଛି କାମ କରିବି ନାହିଁ, କି ପଇସା ମୋତେ ଦରକାର ନାହିଁ, କି ଘର ମୋତେ ଦରକାର ନାହିଁ। ସେ ଯେତେ ଧନୀ ହେଉନା କାହିଁକି ତାକୁ ପଇସା ହିଁ ଦରକାର ଅଛି। କାରଣ ଯେତେବେଳେ ଆଦମ ଫଳ ଖାଇ ପାପ କରିଅଛି, ପାପ ତାର ହୃଦୟରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରବେଶ କରିଅଛି, ତା ଦ୍ୱାରା ସବୁ ପ୍ରକାର ପାପ ପ୍ରବେଶ କରିଲା, ଯାହାଦ୍ୱାରା ସେ ଲୋଭ ଯେତେବେଳେ ପ୍ରବେଶ କରିଅଛି, ନିନ୍ଦା, ଦୁଃଖ, ତାଡ଼ନା ସବୁ ବିଷୟ ଯେତେବେଳେ ପ୍ରବେଶ କଲା, ସେତେବେଳେ ମନୁଷ୍ୟ କେବଳ ସ୍ୱାର୍ଥପର ହେଲା। କେବଳ ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ହିଁ କେବଳ ସେ ଚିନ୍ତା କରିପାରିବ, ଅନ୍ୟମାନଙ୍କର କୌଣସି ଉପକାର ପାଇଁ କେବେ ମଧ୍ୟ ଚିନ୍ତା କରିପାରିବ ନାହିଁ। କାରଣ ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱର କହିଲେ କ'ଣ ଏ ବୃକ୍ଷର ଫଳକୁ ତୁମେ ଖାଇଲ, ସେତେବେଳେ ସେ ଆଦମ କ'ଣ କହୁଛି, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ତୁମେ ମୋର ସଙ୍ଗିନୀ ହେବା ପାଇଁ ଦେଇଥିଲ ସେ ସ୍ତ୍ରୀଟି ମୋତେ ଦେଲା ଆଉ ତାପରେ ମୁଁ ଖାଇଲି ବୋଲି କହୁଛି। ସେତେବେଳେ ଆଦମ କହି ମଧ୍ୟ ପାରିଥାନ୍ତା କି ହଁ ପ୍ରଭୁ ଆମେ ଖାଇଦେଲୁ, କି ଆମର ଭୁଲ ହୋଇଗଲା, ଆପଣ ଆମକୁ କ୍ଷମା କରନ୍ତୁ, ଆପଣ ତ ପରମେଶ୍ୱର, ଏପରି କହିପାରିଥାନ୍ତା। କିନ୍ତୁ ମଧ୍ୟ ସେ ନିଜର ଭୁଲକୁ ମଧ୍ୟ ମାନୁନାହିଁ କି ସ୍ୱୀକାର ମଧ୍ୟ କରିପାରୁନାହିଁ। ଠିକ୍ ଯେତେବେଳେ ଏହି ସଂସାରରେ ଆମେ ବାସ କରୁଅଛୁ ଆମକୁ ମଧ୍ୟ ଲାଗୁଅଛି, ଯେତେବେଳେ କୌଣସି ଭୁଲ କରୁଥାଉ, କିଏ ଯଦି ତୁ ଏମିତି କଲୁ କହିଲେ ଆମେ ଯଦି କେହି ସେ ଜାଗାରେ ଥାଏ ଆମେ ତାକୁ ନିନ୍ଦା କରିଥାଉ, କିନ୍ତୁ କେବେ ମଧ୍ୟ ଆମର ଭୁଲକୁ ଆମେ କେବେ ମଧ୍ୟ ସ୍ୱୀକାର କରିପାରୁନାହିଁ। କାରଣ ଏହା ଆମର ଯେଉଁ ଆଦି ପିତା ଆଦମଙ୍କ ଦ୍ୱାରା ସବୁ ବିଷୟ ହୋଇଅଛି, ସେଥିପାଇଁ ଆମ ଜୀବନରେ ଏହିସବୁ ବିଷୟ ଆପେ ଆପେ ହେଉଅଛି। ଆମେ ଯେତେ ଚାହିଁଲେ ସୁଦ୍ଧା ସେ ବିଷୟକୁ କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିପାରିବା ନାହିଁ। ଯେପରି ଜଣେ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ନିଶାକୁ ସେ ଖାଉଅଛି ଏବଂ ମଦ ପିଉଅଛି, ତାର ହୃଦୟ ନଥିବ କି ମୁଁ ଆଜି ନିଶା ଖାଇବି, ମୁଁ ମଦ ପିଇବି ବୋଲି, ହେଲେ ସୁଦ୍ଧା ସେ ଅଟୋମେଟିକ୍ ଯାଇ କ'ଣ କରୁଛି, ସେ ମଦ ପିଉଛି ଓ ନିଶାକୁ ଖାଉଛି। କାରଣ ମଣିଷର ଏପରି ନାହିଁ, କୌଣସି ଶକ୍ତି ତା ଭିତରେ ନାହିଁ କି ସେ ନିଜେ ସେ ଖରାପ ବ୍ୟବହାରରୁ ଛାଡ଼ି ପାରିବ। ସେ କେବେ ମଧ୍ୟ ସେ ଖରାପ ବ୍ୟବହାରରୁ କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି ପାରିବ ନାହିଁ, କାରଣ ସେ ପାପର ଦାସତ୍ୱ ହୋଇଯାଇଛି ଓ ପାପ ତା ଉପରେ କ'ଣ କରୁଛି, ପ୍ରଭୁତ୍ୱ କରୁଅଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ସେ ପାପର ଗୁଲାମ ହୋଇ ପାପ ହିସାବରେ ସେ ଜୀବନଯାପନ କରୁଅଛି। ସେଥିପାଇଁ ଆଜି ଆମେ ଏତିକି ଦେଖିଲା, ଆଗାମୀ ଦିନରେ ଆମେ ଦେଖିବା କି ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ କରିଅଛନ୍ତି। ମଣିଷ ଯେତେବେଳେ ପାପରେ ପଡ଼ିଅଛି, ପରମେଶ୍ୱର ପାପରେ ପଡ଼ିଲେ ସୁଦ୍ଧା ପରମେଶ୍ୱର ଏଠାରେ ଚର୍ମର ବସ୍ତ୍ରକୁ ଦେଇ ସାରିଅଛନ୍ତି ଏବଂ ଆଗାମୀ ଦିନରେ ପରମେଶ୍ୱର ମଣିଷ ପାଇଁ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ସବୁ ବିଷୟକୁ ଆମେ ଦେଖିବା। ଆସନ୍ତୁ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଧନ୍ୟବାଦ ପବିତ୍ର ପରମେଶ୍ୱର ପିତା, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ପ୍ରଭୁ, ଦୟା କରିଅଛ, ଅନୁଗ୍ରହ ଦେଲ ପ୍ରଭୁ, ତୁମର ଜୀବନ୍ତ ବାକ୍ୟକୁ ଆଜି ଆମକୁ ଦେଲ ପ୍ରଭୁ। ମଣିଷ ଯେତେ ପାପ କଲେ ସୁଦ୍ଧା ତୁମେ ତାକୁ ପ୍ରେମ କରିଅଛ ପ୍ରଭୁ ଏବଂ ଦୟାକରି ଅନୁଗ୍ରହ କରି ତାକୁ ଚର୍ମର ବସ୍ତ୍ରକୁ ତୁମେ ପୁଣି ପିନ୍ଧେଇଅଛ, ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ ପବିତ୍ର ପରମେଶ୍ୱର ପିତା। ଏ ବାକ୍ୟକୁ ଶୁଣୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ତୁମର ସେହି ପବିତ୍ର ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ କରୁଛି ବାପା। ହଁ ପିତା ପରମେଶ୍ୱର, ମଣିଷ ଆମେ କଦର୍ଯ୍ୟ ହେଲେ ସୁଦ୍ଧା ତୁମେ ଆମକୁ ପ୍ରେମ କରିଅଛ ପ୍ରଭୁ। ଏ ପରିବାରର ସମସ୍ତ ବିଷୟକୁ ତୁମେ ବୁଝ ପ୍ରଭୁ। ଏ ପରିବାର ଯାହା ମଧ୍ୟ କଷ୍ଟ ଅଛି, ଦୁଃଖ ଅଛି, ଯନ୍ତ୍ରଣା ଅଛି, ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କର, ଆଶୀର୍ବାଦ କର, ଏମାନଙ୍କର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳ କର, ପଢ଼ା ଲେଖାରେ ଆଶୀର୍ବାଦ କର ପିତା, ତାଙ୍କର ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଆଶୀର୍ବାଦ କର, ବିଜନେସ୍ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଶୀର୍ବାଦ କର ପ୍ରଭୁ। ଯେଉଁମାନେ ରୋଗ ଦୁଃଖରେ ପୀଡ଼ିତ ସମସ୍ତଙ୍କୁ ସୁସ୍ଥ କର, ସବଳ ରଖ ପବିତ୍ର ପରମେଶ୍ୱର ପିତା। ଯଦି ପିତା ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କ ଯାହା ମଧ୍ୟ ଅସୁବିଧା ଅଛି ସବୁ ବିଷୟ ତୁମେ ଜାଣିଅଛ ପ୍ରଭୁ। ସେମାନେ ତୁମରି ସନ୍ତାନ ପିତା, ସେମାନେ ଯାହା ମଧ୍ୟ କରିଅଛନ୍ତି ହେଲେ ସୁଦ୍ଧା ତୁମେ ତାକୁ ପ୍ରେମ କରିଅଛ। ଧନ୍ୟବାଦ ପବିତ୍ର ପରମେଶ୍ୱର ପିତା, ଏମାନଙ୍କ ସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ତୁମେ ସଫଳ କଲ ପ୍ରଭୁ। ପୁଣି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ତୁମର ଜୀବନ୍ତ ବାକ୍ୟକୁ ଶୁଣିବା ପାଇଁ ଅନୁଗ୍ରହ ଆଶୀର୍ବାଦ କର ପ୍ରଭୁ। ଓ ପିତା ପରମେଶ୍ୱର, ଶୈତାନ ଦ୍ୱାରା ଚାଳିତ ନ ହୋଇ ପିତା ବାକ୍ୟ ରାଶିରେ ଠିଆ ହେବାକୁ ପାରିବେ ସେପରି କର ପ୍ରଭୁ। ତୁମଙ୍କ ପରିବାର ପ୍ରତ୍ୟେକ ସଦସ୍ୟକୁ ତୁମେ ସମାନ ରଖିଥିବାର ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନାମରେ ମାଗୁଅଛି, ଆମିନ୍। ସମସ୍ତଙ୍କୁ ଜୟ ମସିକି ପ୍ରେଜ।